पानी बिना छटपट ହେଇକି ବସିବେ ପାଣି ସରିଯିବ ପାଣି କୋଉଠି ସରିଲାଣି ମତେ କହିଲ ତୋରା ସହରରେ ପ୍ରବଳ ପାଣି ଏଠି ଚାଖାଟେ ଖୋଲିଲେ ପିଚି ପିଚି ହେଇକି ପାଣି ବାହାରୁଛି କହିଲେ ପାଣି ସରିଯିବ ଆଉ ପାଣି କଣ ଅସରନ୍ତି ଭଣ୍ଡାର ପାଣି ଜମା ସରିବନି ନାଇଁ ଆଜ୍ଞା ପାଣି ସରିଯିବ କଥାରେ ପୁରା ଅଛି ବସି ଖାଇଲେ ନଈ ବାଲିସରେ ପାଣି କଣ ସରିବ ସେ କଥା ଅଲଗା ଏ କଥା ଅଲଗା କିଛି ଅଲଗା ନୁହଁ ସବୁ ଏକା କଥା ମାନେ ଆଚ୍ଛା ମତେ ଗୋଟେ କଥା କହିଲେ କୋଉ କଥା ଆପଣ ବ୍ୟାଟେରୀକୁ କାହିଁ ଚାର୍ଜ କରୁଛନ୍ତି କହିଲେ ବ୍ୟାଟେରୀକୁ କାହିଁକି ଚାର୍ଜ କରାଯାଏ ସେ କଥା ଜାଣିନାହାନ୍ତି ଆଉ ଯଦି ବ୍ୟାଟେରୀକୁ ଚାର୍ଜ ନ କରିବେ ତାହେଲେ ଫ୍ୟାନ ବୁଲିବନି ଲାଇଟ ଜଳିବନି ଗାଡି ଷ୍ଟାର୍ଟ ହବନି ଜାଣିପାରୁଛନ୍ତି ହଁ ଏ କଥା ଜାଣିପାରୁଛନ୍ତି ଆପଣ ଯେମିତି ବ୍ୟାଟେରୀକୁ ଚାର୍ଜ କରୁଛନ୍ତି ସେମିତି ଭୂତଳକୁ ରିଚାର୍ଜ କରନ୍ତୁ ମୂର୍ଖଙ୍କ ଭଳିଆ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛନ୍ତି ଆଉ ମୂର୍ଖ ନୁହଁ अरे मकड़ा आमे बैटरी की सिना चार्ज करिवा हेले भूतल जलु केमिति रिचार्ज करिवा कोन हीरा कुदुरु करेंट तार आनी माटी तळे पुरेबा ना कोन नाही आज्ञा आपन से କଥା कोने को କଥା आपन बात को आसी माने माने अच्छा आ गुटे କଥା मते कहले जलर मुख्य उत्स काहा को जाय जलर मुख्य उत्स काहा को जाय आपन जान नाहि हो नाहि मकड़ा कहि देलु कहि दे ये कुआं ये पोखरी ये नदी नाल समुद्र ए सब यानी सेतिर में जल पाई थाउ किंतु जलर मुख्य उत्स कहले केवल वर्षा जल को जाय केमिति आपन खरा दिने कुआ पोखरी नदी सब सुखी जाय सब सुखी जाय ना वर्षा हेले पूर्ण सेवडा सब पूर्ण हुए ताले जलर मुख्य उत्स का कहबा केवल वर्षा जल ही जलर मुख्य उत्स बुझेला ना पूरा ठीक कथा आपण कहछथि मकड़ा आमे बैटरी की जेमति चार्ज करते सेमति भूतल जल को रिचार्ज करिया पड़िबो जदि रिचार्ज न करबा ताले वर्षा जलटा नदी नाला समुद्र को चली जीवो वर्षा जलटा नष्ट होई जीवो ता माने भूतल जल रिचार्ज होई परिबोनी कि पुनर्वन होई परिबोनी आमु कहले कोन हबो कहलादी आमो साइड ते लोक अधे पानी नष्ट करछथि पानी को सेमति टैप खोली देबे पानी सेमति भासुथिबो टांकी फुल है पानी आसी रोड रे आंठिया हबो बच्चा के मोटर सुइच बंद करिवेनी आगे